मैथिली एक्सप्रेस। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। हाँ हम छिए करिया तो ओ किछे गोर हो, इहा से ओकरा साथ काटे छो गुजर हो। एहो सुना, हाँ हाँ हम छिए कारी तो ओ किछे गोर हो, इहा से ओकरा साथ काटे छो गुजर हो। दूसरा के चीज से या करे छो पसंद हो, हमर वाला चीज कर मोह के छकी। सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी। बोला पीछे सैया ओकरा में जे हमरा में नहीं मिलैया, हमरा रहित चीज वहाँ के दोसर के भावैया। यो कहू ना, पीछे सैया ओकरा में जे हमरा में नहीं मिलैया, हमरा रहत चीज वहाँ के दोसर के भावैया। पूछे छी हम एगो बात सोचे सोचे कहू ने, खीरा के ना ओकर सैया गम के छकी। सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी। डीजे राजेश, डीजे राजेश मधुबनी। तोरा गम के छकी, तोरा गम के छकी। कहै छिए कहे उहे छै हमरा दिल में, अमन अक्की सैया छिए मुश्किल में। हे यो कहै छी कहे उहे छै हमरा दिल में, अमन अक्की सैया छिए मुश्किल में। हमारा से झगड़ा करे छी बारी बारी, सौतिनिया के सैया है चमक छकी। सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी, सौतिनिया के समान तोरा गम के छकी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ।